बाबू से कहले अब चल के मुझे हमनी के मोजरा देखो जा आनंद लियाओ हम नीचे ना जाम बर्तन धोए तो की जता हम न जाए आनंद मांगे लगे केहू के नुजा चल जा पलाय तरस फिर ना नो मैं कब में खनु ए कहां से आजी हो बुलाओ जी तुम नहीं हो हम को ढुका लगे सुनो तो अब हमनी के चल के तन से आनंद लिया जाओ आनंद हां तो कहां चल जा आनंद मेला देखे चल के कहां चलल जी आनंद के मेला ले मजा लियो जा मेला के हां चले के हम बहुत आने की काहे पुलिस सुनो तरह से कहां से नाच बजा यहाँ रे मैं साचो यहाँ नाच बजा होता है हां अरे तोरा ना देखी डिस्टर्ब कर सकता है बहुत सकता है तो नहीं का मन यहाँ लगा था अरे गुस्सा मत कीजिए हां अरे बाप रे हम वही का मेरा फ्रेंड रखे लुका के देखी का करता रहा तो ना देखी से ना पैसा लागल बा पैसा तो ले बड़े दादा बने ना ये पैसा कहाँ से रे 1 लाख रुपए चोरा के ना ले रहनी है कहाँ से रे घर से रे घर कहाँ पैसा रहल रे रहना ना रे घर रे आउ लोन उठा के धले रे वो तो नहीं के उठा लिए रे इतना का था कर वाला कागज खान उठा ले अरे बाप रे तो हाथ की लोन का पैसा ले लिए न लिए बेचू रे रे भाई कहाँ से रे और लोन वाला रहला अरे लोन वाला रोला है तो ओई पैसा में खाता नहीं है जी रहता नहीं ओकरो के देता नहीं है रे तो तोर बियाह होई घर बनी तो मेरे बियाह होई रे घर और हले नहीं खे हम एकरा से कर निमल आवती है अरे बाप रे अरे एकरा का पूरा कोते काट दी साफ है काट देबो आ हमनी कोनी से चल गइल खेल बिगड़ गइल गुरु ना गइल वो तो भाग गइल और रोरो है बानी भाग गइल रोरो समय हो गइल बानी कबो एकरा पीछे जाता नहीं कबो नर्तकी के साथ दादा से कन्या से ना काम काम से शनिचर के तो तू बिया फेंक का कर चलीला हम तोने के ढुका ला के देखत नहीं कि तोने के का करत रह ऊपर पकड़ा के निसो तो पकड़ा ना गइल रे पकड़ा के बनी तो पकड़ा लई थे हैं तू देख ला रे बाप बेटा एक साथ देखल जे रे ना एक साथ खाना ना खाई जाला रे दोसर चीज हो खाना दोसर हो आ हम कहीं यो खाने हो रे आज ले तोरा बुद्धि ना भई रे बाप बेटा कोनो जी नाच बजे एक साथ देखेला ना पहले के देखत ले लोग कहेंगे संस्कार दे रहला संस्कारी रहला रहला ना रे तब का बा अब एक बार देखत रहे कि सब लोग एक साथ बैठ के सब कुछ करता है खाना पानी दारू सब एक तो साथ देखा तो मुजरो तो देखता रे तो हम पुरानका में कहीं आ हम नौका में ना आई तो नौका में ना रही अरे तो नौका में ना रहला तो पुरानका लोग को वैल्यू ना होला का रे तो इज्जत खराब हो जाई के तो इज्जत ना खराब हो रे के तो हो जाई इज्जत खराब इतना हम बनौला बानी कुली कहां कहां हमार नाम गांव बावे हैं ए पर नहीं खेनु ए पर केओ नहीं खची न रे पन नहीं चिन्ह नीचे चिन्ह ता नु ए पता के भूतो हो ना कस चिन्ह अते जबे नीचे तो कुली हला ना कर देबे कि हैंगा बा होगा बावे तब कम ना हमरा बर्दाश्त ना होला कह दे वही से तो तोरा के कहत है कि ते चल नीचे चल तो सनीचर के मारो दे तारो के मार तर मुड़े पर हमरा के मार देते हैं हम मुड़े पर मार तारा मुत जब तब रे मुंह तो बे एक को हकबो करबे या मुंह तो करबे तो सब नीचे और ही प्रदूषण सनी चो जाबे तो तारा जाए पे ना पड़ी रे तो प्रदूषण फैले रे प्रदूषण पड़ता अरे का कहल रे ठीक बा हम जाता नहीं एक काम कर अब फिर ना नहीं मुझे सुनम सन तो एक काम कर जल्दी ऐसा यस तो आना जब से सामने हां यस चलता नहीं जेबो ठीक बा आ जाइए शनिवार तक ले आ जाइए हां ए यार गइले बकियो गाना सुन लिया कि छोड़ दिया अब बकियो बात न सुनो जी अगर फैन ढुका लगा के वो ना चला स्टॉप का होई कुछ न चाहिए ना दियो देखो गइले हां वो जाता रे बेहतर बा गई वाह मजा आ गया